अनिशा जी कला के क्षेत्र में हे, तो बचपन के तो पृष्ठभूमि होही, एकाएक तो हीरोइन नहीं बन गिस होही। तो का कैसे तिमाली करे हो कि का बोलथे, ये फिल्म इंडस्ट्री कोती और एल्बम इंडस्ट्री कोती के रास्ता खुलिस? मोर घर में नॉनवेज नहीं खाए, मोर यहाँ मम्मी पापा मन हमर घर में, लेकिन मैं वो भी बना लेथों। अच्छा। काबर कि ये बड़ा अच्छा चीज़ है कि मोर बारे में का होही। देखो, भविष्य के लिए हर कोई सोचथे कि मैं हेल्थ अच्छा रहे, मोर फैमिली अच्छा रहे, घर दुआर सब चीज़ अच्छा रहे। तो मोर भविष्य भी यही चीज़ लगथे कि मैं एक बहुत अच्छी बेटी तो मैं हूँ, हाँ, मोरो कर बिहाव होही तो मैं बहुत अच्छा एक बहू रहूँ, बहुत अच्छा एक माँ रहूँ, बहुत ही अच्छा मोर फैमिली रहे। मोर फ्यूचर के हिसाब से बोलत हूँ, बिजनेस तो मैं कर लूँ और आप मन के दया से मैं बहुत अच्छा काम करत हूँ, तो वो मैं काम मोर अलग रही और एक मैं अच्छी फैमिली मेंबर बन के रहूँ। बर बिहाव बात करें, देखो पूरा प्रश्न ना आपके उत्तरे मोला एक एक ठन, एक एक ठन हिंट मिलत जावत हे। नहीं, का बनना चाहत अपन भविष्य? संगवारी हो, जय जोहार। मैं हूं चंपेश्वर गोस्वामी और आज हमर कार्यक्रम में आए हे मनीषा वर्मा जी। और इखर ले शिकायत हे, बड़ दिन बाद भेंट होवत हे। शिकायत हे आप मन ला, ओखर से पहली संगवारी मन ला जय जोहार, राम राम हे। और शिकायत काबर हे मोर से, बतावा। अउ ओकर ले पहली आपके हमर ये कार्यक्रम में हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे। धन्यवाद। अब आ गे हो तो शिकायत सिरा गे। ऐसे का? चला, हमर छत्तीसगढ़िया मन के यही बात बहुत अच्छा लगथे कि हमन घर पहुँचथन, काकरो से मिलथन, तो हमर सब शिकायत ह दूर हो जाथे। चुंदी बर कुछ स्पेशल ट्रीटमेंट करावत हो का? नहीं, वही तेल लगावत हन, जेन घर में हमेशा लगाथे। मैं तो सरसों तेल ज्यादा लगात हूँ। अच्छा। मैं बाकी प्रोडक्ट से ज्यादा दूर रहता हूँ, मैं सही बतात हूँ, मैं सरसों तेल ज्यादा यूज करता हूँ। अच्छा, तो खुद ला मेंटेन करे बर छत्तीसगढ़िया डिश में का का खावत हो आजकल? जेन सब छत्तीसगढ़िया मन खाथे, मैं वही खात हूँ, कोई स्पेशल नहीं खावा। मैं ह खीर पूड़ी बना के, जेन सब छत्तीसगढ़िया के पसंद है, और मैं तो गर्मी में बासी खात हूँ, बासी चटनी खात हूँ, मैं झूठ नहीं बोला, और बासी चटनी मोला बहुत पसंद हावे। अच्छा, मैं सुने हो का, ये देखत घलो हवं कि मनीषा जी करा आजकल बहुत पिक्चर है, बहुत एल्बम है। वो तो सबके प्यार है और मोर, हमर इंडस्ट्री के बात है, एक छोटे से इंडस्ट्री है और बहुत काम होवत हे, तो सबके जनता के प्यार मिलत हे। और मोर जेन छत्तीसगढ़ के प्रोडक्शन में हवय, हमर जतका प्रोड्यूसर मन हे, तो मोला याद करथे, तो वो मोर सौभाग्य है। कतका कन एल्बम हो गया अभी तक? एल्बम में बहुत सारा करे हों, मतलब, फिर भी मोला गिनती नहीं होही, लेकिन फिर भी 50-60 से एल्बम करे हों मैं। हाँ, एल्बम बहुत ज़्यादा नहीं करे, मैं फिल्म करे हों ज़्यादा। फिल्म में कैसन कैसन ढंग से रोल अभी आप ला मिलत हे? फिल्म में कॉमेडी ज़्यादा करे, जैसे मोला सब झन देखे चुलबुली मनीषा के नाम से बीच में काफ़ी जानत रहिस हे, चमेली के कैरेक्टर करे रहे मैं I love you film से, तो वहाँ से मोर ज़्यादा पहचान बढ़े हे। और बस ओखर बाद अभी मैं वैम्प कैरेक्टर करे हूँ, फिल्म रिलीज होने वाला है वो हा, और लीड भी करे हूँ फिल्म, तो धीरे धीरे बस आने वाला है। हर बार मोला हमेशा चैलेंजिंग रोल मिले और मोला चैलेंजिंग रोल बहुत पसंद है। त I love you सिर्फ पिक्चर करे हो कि I love you में कुछ बात हवे? नहीं, नहीं, I love you film के बात ये है, अगर मैं बोला फिल्म की बात करूँ तो फिल्म में सब में प्यार दिखत है, चाहे हम स्कूल लाइफ में है, कॉलेज लाइफ में है, माँ के बच्चा के प्रति प्यार के मतलब यही होथे कि चारों तरफ के मल्टी प्यार दिखथे, तो वो में सारा प्यार दिखत है। ऐसे कि नहीं कि रोमांटिक सीन दिखत है तो रोमांस लड़की और लड़का के बस प्यार दिखत है, ऐसे नहीं हो फिल्म में। एज ए लीड एक्ट्रेस लोगन मन आप मन ला देखना चाहथे। जी। लीड एक्ट्रेस के रोल में आप दिखो, जी। लेकिन आप दिखत नहीं हो, कारण का है? अब एला तो हमर डायरेक्टर मन बताही, और कुछ फिल्म करे हों मैं, हाँ, ऐसे नहीं कि नहीं करे हों, तो हो सके वो रिलीज होए और सेकंड लीड वगैरह भी करे हों। अब लीड बर का तैयारी है, का है स्टोरी, काबर कि उमन का स्टोरी जो लिखथे ओखर हिसाब से आर्टिस्ट चाहिए होथे, तो पता नहीं मोर बर का स्टोरी फंबत है, कब बलाही उमन मोला, वही मन बताही। ऐसे तो नहीं है कि एक निश्चित जोन छवि है, कैरेक्टर रोल है, ओमा बांध दे है कि अब मनीषा जी ला इसने टाइप की रोल देना है? हाँ, ये भी बोल सकत हों मैं। हाँ, का होथे कि एक पब्लिक के प्यार होथे, हम आर्टिस्ट मन और मैं एक कैरेक्टर आर्टिस्ट रहे हों, तो हो सकत है कि वो भी मानसिकता हो सकत है कि ये एक कैरेक्टर करे है, त कुछ भी पहली होथे ना, हम जब स्टोरी लिखथन तो सबसे पहला छवि आथे कि पूरा आर्टिस्ट, बाद में लीड के आथे कि मोरे ऐसे होना चाहिए, ऐसे होना चाहिए, तो बाकी कैरेक्टर के परिवार जैसे मिलना चाहिए, तो हो सकत है वो भी एक रीज़न हो सकत है। मान लो जाए आप ला कोनो लीड एक्ट्रेस के रूप में साइन करना चाही, तो आप हीरोइन बने बर का का जरूरी तैयारी करहू? हीरोइन बने बर सबसे ज़्यादा जरूरी, मैं जरूरी बोलूँ तो सबसे पहले एक्टिंग है। एक आर्टिस्ट के लुक से ज़्यादा, ओखर हाइट से ज़्यादा, ओखर बाकी चीज़ से सबसे ज़्यादा जरूरी होथे एक एक्टिंग, एक्टिंग करना, एक्ट करना और कैरेक्टर में घुस जाना, जिन आप ला जोन करे बर दिए, जो स्टोरी दिए, वो छवि ला अपन आप में उतार लेना। तो मोर बर लगथे कि सबसे ज़्यादा मोर बर वो मैटर करथे। बाद में फिर ये लुक हे, अपन आप ला मेंटेन, हाँ, वो भी जरूरी है। ग्लैमर इंडस्ट्री है, काबर कि ग्लैमर, सब झन बोलथे कि ग्लैमर इंडस्ट्री, तो ग्लैमर दिखाना जरूरी है, लेकिन ओखर से ज़्यादा मैं ह एक्टिंग पर बिलीव करता हूँ। बीच में मैं देखत रहे हूँ सोशल मीडिया में कि बढ़िया बढ़िया फोटो सेशन कराए हो, बहुत बढ़िया बढ़िया आप फोटो खिंचवात रहे हो। जी। त अइसन कोई विशेष रोल ऑफर होवत रहिस का, जेकर वजह से आप अपन पब्लिसिटी बर ये सब काम करे हो? नहीं, हमन पब्लिसिटी तो करथन, और रही बात फोटो शूट के, तो मैं आप मन ला बताऊँ, हम आर्टिस्ट हन, हमन ला मेंटेन करना भी जरूरी हो, और एक आजकल हो गया ना सोशल मीडिया में थोड़ा सा एक्टिव रहना, तो आर्टिस्ट मन ला एक्टिव भी रहना बहुत जरूरी है, अपन आप ला दिखाना। हमन बोलथन कहीं शादी बर भी हम जाथन तो हर बार नया कपड़ा बदलथन, हम तो आम जिंदगी में भी वो चीज़ करथन, तो एक्टिंग फील्ड में भी वो थोड़ा सा जरूरी है। तो डायरेक्टर मन आप ला खोजत रथे कि आप डायरेक्टर मन ला खोजत रथो रोल बर? नहीं, नहीं, भगवान के मतलब कृपा है और सबके आशीर्वाद है, सबके प्यार है कि मैं नहीं गे हूँ अभी तक, मोला खोजत ही आहे। मगर मैं पहला फिल्म भी करे हूँ बोलहूँ, तो मैं पहला फिल्म करे रहे हूँ बिलासपुर में, प्रेम के बंदना, जेमा अनु शर्मा जी के मैं बहिनी बने रहे, छोटे बहिनी, सेंटर कैरेक्टर रहिसे, तो मोला डायरेक्टर खुदे घर खोजत आए रहिन हे। बहुत बढ़िया बात है। तो अपन कोती ले, मतलब, अभिनय ला देखे के बाद में पूछत हावे, दो बात करहूँ। जी। पहली तारीफ कर देथों, आवाज बहुत मधुर है। धन्यवाद। और दूसरइया बात का है कि वो आवाज ला थोड़ा अउ आगू बढ़ा देवन, त चरचरहीन बरोबर घलो हावे। ठीक है, त आपके मधुर आवाज के कतका उपयोग होहे और चरचरहीन आवाज के कतका उपयोग होहे? देखा, मधुर आवाज होथे ना, एक आर्टिस्ट के एक स्क्रिप्ट होथे। अब हमन ह स्क्रिप्ट ला पढ़ के अपन मधुरता ला दिखाथन। अगर मधुर डायलॉग रही तो बिल्कुल मधुर बोलथन, और थोड़ा चिड़चिड़ाने वाला रही तो चिड़चिड़ाथन। तो वो हमर जेन स्क्रिप्ट लिखथे, हमर स्क्रिप्ट राइटर होथे और हमर डायरेक्टर होथे, तो सब ओखरे खेल रथे। तो वो जोन मैं चरचरहीन वाला बात करत हूँ, शायद ओकर उपयोग हो चुके हावे। हाँ, काफ़ी फिल्मों में मोर हो चुके हे, काबर कि मैं कॉमेडी के मैं अवार्ड भी ले चुके हूँ, कॉमेडी एक्ट्रेस के तीन अवार्ड ले चुके हूँ। तो मोर ओमा चरचरहीन ही वाला ही रहिसे, ज़्यादा कॉमेडी ही करे हूँ। तो बेस्ट कॉमेडियन के ही अवार्ड लिए हूँ मैं, हाँ। बेस्ट कॉमेडियन हास्य अभिनेत्री। बेस्ट कॉमेडियन हास्य अभिनेत्री का आप अवार्ड ले हो। निजी जिंदगी में कतका कॉमेडी करत हो? निजी जिंदगी में मैं बोलूँ तो मोर घर में भी बोलथे और मैं घर परिवार में जाता तो मैं चुलबुलीच हूँ शुरू से। ऐसे नहीं कि मोर कैरेक्टर भी अगर मिलिस तो मैं बोला कि मोला सही पहचानिस हवय कि मैं घर में भी रथों तो मोर पूरा परिवार फैमिली रथे तो बोलथे ए नहीं रहे तो मतलब एक होथे ना एक बच्चा बचपना घर रहिथे, तो मोर अंदर वो एक इंसान के अंदर बचपना रहना चाहिए भी बोलथों। तो घर में भी वैसी हूँ मैं, चुलबुली रथों। एनी टाइम मम्मी से लगत रही हूँ, पापा के रूम में जाहूँ, भाई बहन मन से लगत रही हूँ, कुछ नहीं तो जबरन के कोचके के आदत है मोर। मतलब झगरहीन घलो हवस? झगरहीन नहीं बोलूँ, मोर ख्याल से मोला लगथे कि बहुत कम टाइम मिलथे हम लड़की मन ला बोलूँ, अगर मैं लड़की बोलूँ या एक आर्टिस्ट बोलूँ, कि हमला फैमिली ला दिए बर बहुत कम टाइम मिलथे। हम रोजमर्रा की जिंदगी में अतका भीड़ हो गए हन कि अगर घर भी जाथन तो भोजन करत हन, टीवी चालू हो जाथे, या आजकल हाथ में मोबाइल हो जाथे, तो एक अटेंशन चाहिए होथे अपन फैमिली से। अब कैसे जुड़हू, का सीरियल देखे हो, का करे हो, तो एक परिवार से मोला लगथे कि मोबाइल से, सीरियल से, पड़ोसी से ज़्यादा जरूरी है आपस में एक दूसरे से बात करना, समझना। अच्छा मनीषा जी, आप मन के व्यस्त लाइफ हो जाथे, दिन भर आप सेट में रहिथो। जी। महीना में, मैं महीना में बात करूँ, महीना में कतका दिन आप घर में रहिथो, कतका दिन आप सेट में रहिथो? ओला तो कुछ नहीं बोल सकों मैं। कभी कभी तो ऐसे हो जाथे कि मैं, मोर पापा जी, मोर पिताजी वहाँ रहिसे, रायगढ़ में जॉब करत रहिसे, तो मैं हाँ 4 महीना हो गए रहिसे एक छत्तीसगढ़ में रह के, 4 महीना मैं अपन पापा के चेहरा नहीं देखे रहे हूँ। कामे के चक्कर में शूटिंग, शूटिंग, शूटिंग रहिसे, अवई जवई, अवई जवई, तो कभी ऐसे हो जाथे और कभी रहिथे तो महीनों आराम कर लो या फिर हफ्ता 10 दिन घर में रहो तो पूरा टाइम दे दो, तो दोनों चीज़ होथे एक आर्टिस्ट के लाइफ में। घर में अतका झन सदस्य हवे, जी। काकर सबसे ज्यादा लाडली हो आप? लाडली, अब एला तो सबे के लाडली हों मैं, ऐसे नहीं बोलूँ कि सबसे ज्यादा लाडली, लाड प्यार बोलूँ तो अभी देखत होही, घर में जाहूँ तो काकरो नाम लूँ, सब हमन तो तोला खाथन, चापथन, ऐसे बोल दी, तेखर सेती सबके लाडली हों मैं, सब मोला मया दुलार प्यार करथे घर में। अच्छा, एक अउ बात मैं पूछत हूँ, इंडस्ट्री में घलो भी हाल है, जैसे हमर परिवार छोटे से परिवार होथे, वैसे हमर परिवार बरोबर छोटे से इंडस्ट्री है। कौन कौन कलाकार मन सन अभी तक काम करे हो आप? मैं लगभग सबे झन संग काम कर चुके हूँ। जो नया नया अभी आवत हे, मैं ओखर मन से बहुत कम ही मतलब काम करे हूँ अभी नया नया मन के, लेकिन लगभग अब वो भी चालू हो जावत हे, काबर कि घूम फिर के छोटा सा इंडस्ट्री बोलत हूँ और हम लोग गिने चुने आर्टिस्ट हन और अच्छी चीज़ है कि अब नया नया आर्टिस्ट मन आवत हे, तो मिलजुल के सबके साथ लगभग हो ही गए मोर काम। कोई भी सीन ला, काबर कि अब तो आदत हो गए है, घाटा मर गए कथन जेला, काबर कि रोज रोज अपन काम करथन, त कोई भी जोन सीन मिलथे, ओला एके बार में कर डरथव कि 8-10 रिटेक के आवश्यकता पड़थे? नहीं, नहीं, अतका बड़े आर्टिस्ट नहीं हूँ। हाँ, ऐसे है कि कभी कभी मोर ऐसे भी होए कि वन टेक ओके भी होए है। माता के कृपा है, भगवान के कृपा है हमर कि कभी कभी होए है और कुछ कुछ चीज़ें होथे तो मोला सेटिस्फैक्शन नहीं मिला तो सर मन ओके भी बोल देथे तो बोलथे, "सर, एक बार और कर लें का, एक बार तेरे को मज़ा नहीं आ रहा है?" मैं बोली, "हाँ, मज़ा नहीं आ रहा है, एक बार और करते क्या?" तो वो चीज़ भी होथे। और कभी कभी होथे कि मैं भी नहीं कर पाऊँ, खर अपेक्षा रथे कि एखर से बेहतर करो, बेहतरीन करो, तो वो रिटेक होथे, मैं झूठ काबर बोलहूँ। वन टेक रिटेक नहीं, वन टेक में जब कोई सीन फाइनल हो जाथे, हाँ। तो कलाकार ला भीतरे भीतर कैसे लगथे? बाकी के तो नहीं पता, लेकिन मोला संतुष्टि नहीं मिले। ये का, कैसे ओके होगे? मैं कुछ गलती करे हूँ का? एक बार अउ देख लेता हूँ कैमरा में जाके, कैमरा में घुसूँ, पक्का ओके है ना? मैं चार बार मतलब पूछता हूँ, ठीक लग रहा है? एक बार और ले लेते क्या? ठीक लग रहा है? नहीं, नहीं, इतना ही है, ठीक है, हो जाएगा। तो मोला मतलब संतुष्टि नहीं मिला है। मोर अंदर थोड़ा सा वो चीज़ है, कमी बोलो, का बोलो। तो मोला वन टेक भी हो जाथे तो वो उखर मन बर अच्छा लगथे, मोला लगथे कि बहुत अच्छा आर्टिस्ट, लेकिन लगथे कि शायद मोला भी बहुत सीखना बाकी, बहुत कुछ सीखना है। मैं सोचत रहे हूँ, एक बार में अगर सीन फाइनल होवत है तो मन में लड्डू फूटा तो नहीं होय? नहीं, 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 वैसना नहीं है। मैं सीखे बर हमेशा तैयार हूँ, तत्पर हूँ। अच्छी चीज़ है कि उमन ला अच्छा लग जाथे, पर मोला लगथे कि शायद मैं एखर से अउ अच्छा कर लेते हूँ का, एक बार और का बोलथे, करत करत अभ्यास। तो वही चीज़ है कि अभ्यास करे में मोला ज़्यादा मतलब बिलीव करथों मैं ह। लव सॉन्ग, एल्बम के बात रहे, पिक्चर के बात रहे, कतेक कन लव सॉन्ग करे? अउ जब हम लव सॉन्ग करथन, प्यार मोहब्बत वाला सीन करथन, तो कतका परसेंट आप ओमा अपन आप ला डूबे पाथव? नहीं, अगर लव सॉन्ग होए या चाहे कोई भी सॉन्ग होए, मैं 110% बोलहूँ मैं हाँ कि मैं अपन हर काम ला, मैं सोचता हूँ कि मैं अगला के काम नहीं सोचता हूँ, सोचता हूँ कि मोर काम है और जनता मोला प्यार करत हे, अपन पैसा कतको होए, अपन मेहनत के पैसा लगा के खर्चा करके मोर काम ला देखत हे, तो मैं बिल्कुल सोचता हूँ कि ओकर पूरा पैसा वसूल है, बहुत अच्छे से काम करता हूँ। मनीषा जी कला के क्षेत्र में है तो बचपन के तो पृष्ठभूमि होही, एकाएक तो हीरोइन नहीं बन गिस होही, तो का का ऐसे तिमाली करे हो कि का बोलथे, ये फिल्म इंडस्ट्री कोती अउ एल्बम इंडस्ट्री कोती के रास्ता खुलिस? ऐसे बताओ तो एखर भी कहानी है कि मोर यहाँ, हमर यहाँ, हमन सब मिडिल क्लास फैमिली से हन और मोर बहिनी रहिस हे मोर से बड़े, अभी वो अर्जेंटीना में रथे, इंदु वर्मा नाम दीदी के, तो वहाँ योगा वगैरह करत हे और कुछ कुछ चीज़ें हैं। तो वो हा, न्यूज़पेपर आथे, सबके घर आथे। पहली तो ये सब मोबाइल वगैरह के ज़्यादा जमाना नहीं रहिस हे, तो मोर बहिनी का करे, न्यूज़पेपर में आ रहिस तो कटिंग आ रहिस हे, तो वर्कशॉप लगत हे करके, इप्टा एक ग्रुप है, थिएटर के ग्रुप है, तो बिलासपुर इप्टा के ग्रुप रहिस हे, तो ओखर न्यूज़पेपर पढ़िस तो ओला जाए के बड़ा शौक रहिस हे दीदी ला। अब मैं तो डांस वांस गाना सुन, हम तो छत्तीसगढ़िया सुबह रेडियो सुन के बड़े होए हन और अभी भी सुनथन, त नाचे गड़े के मन पहली से रहिस। तो दीदी मोर जावय वहाँ, थिएटर के आखिरी 15 दिन बचे रहिस, त जाहूँ जाहूँ, तो शाम के टाइम रहे वो 6 बजे, तो शाम को 6 बजे अंधेरा हो जाए, ठंडी के टाइम रहिस हे। तो थिएटर करवात रहिस हे क्लास को, नीलकमल नायक जी वहाँ के मतलब गुरु रहिन हे। तो दीदी के मैं साथ दिए जात रहे हूँ और मैं छोटे रहे हूँ बहुत। तो मोर दीदी गे रहे तो ओकर संग में मैं साथ दिए जाऊँ और आवत रहे हूँ। तो आखिरी के जब 10 दिन बचे रहिस तो एक कैरेक्टर रहिस हे, छटंकी कैरेक्टर, सुपना के सपना ओखर प्ले के नाम रहिस हे, प्ले रहे। तो मैं एक छटंकी कैरेक्टर, तो ओखर बर लड़का नहीं मिलत रहिस हे। तो लड़का तो मैं छोटे रहे हूँ, बहुत छोटे से, तो वो लड़का नहीं बनत रहिस। तो मैं पहला प्ले में मैं हा लड़की हूँ, लेकिन मैं लड़का के रोल निभा रहे हूँ। पूरा बाल मोर खूब बड़े बड़े रहिस हे और पगड़ी साफा इसे बांध दे रहिस हे और धोती लपेट दे रहिस हे और शर्ट पहने रहे हूँ। और मैं पहला अगर कैरेक्टर बोलूँ तो मैं लड़का के करे हूँ। तो वो भी एक चैलेंजिंग, स्टार्ट से ही मोर लाइफ में चैलेंजिंग हो रहिस हे। तो वहाँ से मैं प्ले करे रहे हूँ। तब मैं दूरदर्शन के, पहली वो आवे डॉक्यूमेंट्री बने, तो मैं छोटे रहे हूँ तो उपासना जी और हमर यहाँ सुमित दुआ है बिलासपुर से, आप मन जानत हो न्यूज़ से, वो भी है। तो उपासना जी ओमन फ़ोन करिन कि कहाँ है तू? मैं बोली बिलासपुर में घर में हूँ। तो थोड़ा सा एक कैरेक्टर है, आ जाओ ना। मैं बोली मैं नहीं आती। तो आजा, बस एक कैरेक्टर, खड़े होना है कैमरे के सामने। तो महूँ भाव, हाँ मैं नहीं आऊँगी। तो फिर बोलते बेटा पैसा देंगे। हाँ मैं इतना पैसा लूँगी। अब लइका तो रहे, लइका बुद्धि कतका ल जानहूँ। तो बोलिस आ जाओ, आ जाओ। तो फिर मैं वो सब करे रहे हूँ। और बहुत ही अच्छा रहिस हे, कलकत्ता से आ रहिस हे पूरा टीम के मन और एक्ट करे। तो जस्ट हमन अभी जैसे कैमरा करथन, त कैमरा के पीछे डायरेक्टर होथे। अउ ना मैं कभी कैमरा फेस नहीं करे रहे हूँ, मैं तो प्ले करे रहे हूँ और प्ले में मतलब वहीं से शुरुआत करके कि प्ले में तो कहीं भी देख लो, पर मोला कैमरा के बारीकी नहीं पता रहिस हे। तो कैमरा लगे रहे पीछे डायरेक्टर, तो मैं बार बार डायरेक्टर ला देख दऊँ, पीछे कैमरा के पीछे वाले ला देखूँ। तो बोलिस कि भूल जाओ कि नहीं है, तो लेकिन अब नज़र तो है पीछे चले जाए। तो फिर वो बीच में का हो रहिस हे, सर ला हटा दिन, अच्छा मैं जा रहा हूँ यहाँ से, तुम करो अपना। तो जैसे वो सर हटिस, टोपी लगाए रहिस हे सर मन ह, विक्रम सर रहिन हे, तो वो सर हट गए और ओकर बाद मोला बोलिस, मैं फटाफट अपन डायलॉग ला बोल डरे हूँ। तो बस सीखना स्टार्ट मोर बचपन से होए हे, फिर ओकर बाद में छोड़ दे रहे हूँ पढ़ाई के चक्कर में। और पढ़ाई छोड़ दे रहे हूँ तो फिर मैंने जब बताया कि एक डायरेक्टर अपन है हमारे यहाँ बिलासपुर से है, शिव नरेश केशरवानी जी, तो ओकर फिल्म रहिस हे, तो ओमन ढूंढत ढूंढत घर आइन हे, 2-3 दिन घर आइन हे, और चलो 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 कहिस हे, तो बस चलो चलो, अब आज तक आप मन मोला देखत हो। सेट में कई बार गिरे घलो हवो कि मैं सुने हवो, त गिरे हो तो ओतके बेर उठे हो कि कई दिन तक इलाज कराए के बाद सेट में जाए ल पड़िस? गिरे पड़े के तो मैं घर में भी गिरत पड़त रहिथौं और सेट में भी गिरे रहे हूँ मैं, हाँ, शूट के दौरान। एक बार का हो रहिस हे, पहला शूट रहिस हे I love you film के, तो पहाड़ी वाला सीन रहिस हे, तो पहाड़ी वाला सीन में मोला निकले हूँ ना, बहुत धूप रहिस हे, तो वो एक ठंडी बहुत ज़्यादा रहे, दिन में बहुत धूप रहे और रात में ठंडी, तो वेदर चेंज की वजह से कांकेर में शूट चलत रहिस हे, तो बहुत ठंडी की वजह से वहाँ गिरे रहे हूँ। और एक बार गाना करवात रहिस हे निशांत दादा, जो अभी हमर बीच नहीं है, तो बहुत अच्छा काम रहिस ओकर, तो वो काम करवात रहिस, तो एक सीन रहिस, मोला गोल घूम के आना रहिस और मोला पकड़तिस मोर जो को आर्टिस्ट रहिस हे, तो वो आना आना घूम के आ, मैं पकड़ लूँ, तो पकड़ के ऐसे घूम के आत मोर चप्पल ला खुंदिस और मैं गिर गई, मोला नहीं पकड़ पाइस, तो मोर ये सिर है, मोर सिर है मतलब वो समय फूट गे रहिस हे। कतका दिन में ठीक होइस? वो काफ़ी टाइम लगा। अगर मैं बोलूँ तो मोला ओखर पेन हा साल 1.5 साल तक ओखर दर्द रहिस हे। गठान जैसे वो होथे ना, थोड़ा सा ब्लड क्लॉट नहीं हो रहिस हे, लेकिन हाँ, मसल्स थोड़ा स्ट्रांग हो गए रहिस, तो थोड़ा सा टाइम लगिस हे। ओखर वजह से सर दुखना, और ओखर बाद मोर कुछ सीन्स रहिस हे, तेन सीन ला काटिस भी हे फिल्म के। तो याददाश्त तो सलामत रहिस ना? याददाश्त सलामत है, बिल्कुल अच्छा है, सबके प्यार मया दुलार है, तो मोर याददाश्त ला कुछ नहीं है। महूँ एकदम एदे साबुत खड़े हवा, बैठे हवा आप सबके बीच में। नहीं, आप बताए तो हमू मन ला बढ़िया लागिस। और एक कलाकार के जीवन में बहुत सारा घटना दुर्घटना रथे। जी, जी। और वो संस्मरण ये वजह से पूछे जाथे कि वो कथे नहीं कि गिरना है फिर उठना है। ये बात है। जी। अभी पिक्चर के मामला में कतेक व्यस्तता चलत हे? पिक्चर के मामला में, हाँ, व्यस्तता रथे। पहली जैसे रहत रहिस कंटिन्यू फिल्म, कंटिन्यू फिल्म रहिस हे, अभी भी कंटिन्यू फिल्म है, ऐसे नहीं कि फिल्म नहीं बनाते। अभी नया नया आर्टिस्ट मन आथे तो कैरेक्टर वाइज सब अपन अपन काम करत हे और महूँ काम करतेच हूँ। पैसा कौड़ी बने आवत हे? हाँ, पैसा कौड़ी अब बोलूँ तो पैसा कौड़ी बहुत बने तो नहीं बोलन, काबर कि आदमी ल पैसा कतको मिल जाए, संतुष्टि तो नहीं मिले। तो वही मामला है, अगर संतुष्टि पूछो तो संतुष्टि नहीं है, लेकिन हाँ, पैसा कौड़ी आथे, सब झन देथे, ऐसे नहीं कि नहीं देवे। मनीषा जी के सपना में अउ कौन टाइप के रोल है कि मनीषा जी ये चाहे कि मोला ये टाइप के रोल मिले, ओमा मैं अपन 101% दे सकूं? अगर बोला तो मोला एक्ट दिखाए के अगर मौका मिले, जैसे कि एक हमन हा रियल बेस्ड स्टोरी बनाथन, जैसे कि झांसी की रानी हो गई, एक स्टोरी जेमा मतलब मार धाड़ और थोड़ा सा, मैं बचपन से बोलथे मम्मी मन बहुत लड़ाई झगड़ा भी कर देवत रहे, मतलब एखर मन से नहीं, स्कूल टाइप के मेरे को ये ला दो, यहाँ जा दो वाला चीज़ रहिस हे, तो थोड़ा सा लगथे कि एक अपन आप के एक्टिंग होथे एक आर्टिस्ट ला, तो उस टाइप के रोल मिलथे तो ओमा आप अपन फाइट सीन हेवय और मतलब एग्रेसिव लुक, काबर कि एक सॉफ्ट, हमन जो पारिवारिक फिल्म बनाथन छत्तीसगढ़िया मन, तो लड़की मन ला एक सॉफ्ट स्टोरी दिखाथे, हमन रोवत हन, गावत हन, बैठत हन, मम्मी पापा सास ससुर, ओतके में खत्म हो जाथे। तो ओमा का होथे कि थोड़ा अपन आप ला, अपन काम ला दिखाए के मौका मिलथे, अपन एक्ट करे के भरपूर मौका मिलथे। तो मोला उस टाइप के फिल्म करे के ज़्यादा मतलब इच्छा है, अगर मैं बोलूँ तो मोर ड्रीम। एक ठन बेहतरीन सवाल करत हूँ। जी। चारी चुगली में कतका मजा आथे? चारी चुगली, मैं सही बताऊँ तो मैं अभी सामने भी बोलत हूँ और मोर घर में मोर दोस्त यार मन भी बोलथे, मोर फैमिली में मतलब मैं बहुत ज़्यादा, मोर सहेली ग्रुप नहीं है। सिर्फ रीज़न एक रहे कि मोर यहाँ मोला चुगली पसंद नहीं है। और मम्मी है मोर यहाँ, ये बोला मोर परिवारे से चले आथे, मोर बहिनी है, मोर मम्मी में, तो मैं मम्मी मन ला भी आज तक कोई आंटी मन के बहुत सारा ग्रुप होथे ना, पड़ोसी के बात, वो पड़ोसी के बात, वो से भी ममा के में भी नहीं है। और मोर परिवार में चीज़ बहन मन साथ भी नहीं है कि ओखर गोठ हमन जब भी मिलथन, या तो चला पिक्चर देखे जाबो, या तो ये पुस्तक के बात करबो। इवन घर में हमर यहाँ कुछु कुछु बाजा उजा है और मोर घर में चारों वेद है, तो पुस्तक उस्तक निकाल के पढ़ लेथन, नहीं तो बाजा वाजा बजाथन। वो मस्तीखोर परिवार है मोर, गाना उना लगा के सब एक साथ डांस कर लेबो, लेकिन चुगली के टाइम मोला ख्याल से नहीं मिले। सेट में या पिक्चर में कुछ ऐसे स्क्रिप्ट मिले है जेमा चारी चुगली वाला सीन फिल्माए गए हवे? बिल्कुल, बिल्कुल। जैसे मोर कैरेक्टर रहिस हे, मैं कॉमेडी कैरेक्टर करे हूँ, तो चारी चुगली वाला रथे। और चारी चुगली जैसे कि कचरा बोदरा रहिस हे, त मोर चुगली मोर दाई मन करे, कचरा बोदरा है, तेन हा चारी चुगली करे हे, तो वही चीज़ रहिस हे चारी चुगली, कि तोर बेटी ऐसे, तोर बेटा ऐसे करके। और मैं चुगली नहीं करे, चुगली मोर हो हे। और मोर ऐसे रहिस कि मैं थोड़ा सा नौटंकी ज़्यादा करे हूँ, देला लान देना, मोला लान देना, लालची टाइप के लुक कैरेक्टर ज़्यादा मिले हैं। अब मान लो जाए, जी। मैं कहूँ कि आज सेट में लाइट कैमरा एक्शन, तब मनीषा जी का देखाही हमन ला अउ हमर दर्शक मन ला? अभी स्क्रिप्ट देता तो वो अच्छे से दिखाते हों, और अचानक से बोला तो कोई भी फिल्म के डायलॉग वगैरह है तो कुछ भी एक्टिंग कर सकत हों। बिल्कुल स्वागत है, जेन भी सुरता है बोल दो। मोर I love you film के एक डायलॉग हेवय, जेमा मैं हा, मोर संग हेवय सटकू, हेमलाल कौशल जी, जेकर संग मैं बहुत ज़्यादा एक्ट करे हूँ। तो ओकर डायलॉग मोला कुछू कुछू कहीं लान के देत रहिथे, तो मैं मोर कैरेक्टर मोला पूछथे कि मैं तोला, ए चमेली, मैं तोला कैसे लागथंव? तो मैं बोलथे, "तें ना सटकू, मोला इसने ही कहीं कुछ लान के देथस ना, तो अब्बड़ बने लागथस।" तो वो मोला बोलथे, "अउ नहीं लानंव त फुट्टा आँखी नहीं भावस।" तो ये अचानक फिर मैं ना अपन कैरेक्टर लुक ला चेंज करथंव, काबर कि मोर मुँह से का निकल गे, काबर कि मोला कहीं कुछ लान के देथे, तो वो एक पिक्चर के डायलॉग है, मोला जो बहुत पसंद है। मोला जैसे आपके हाथ के बने कुछ खाना खाना रही, हाँ। त का खवाना पसंद करहू? आप जेन बोला, मोला बनाए बर सब आथे। जी बिल्कुल। ये बात है। कुकिंग के मोला शौक रहे है और मैं कुकिंग करथों। मोर घर में नॉनवेज नहीं खाए, मोर यहाँ मम्मी पापा मन हमर घर में, लेकिन मैं वो भी बना लेथों। अच्छा। काबर कि मैं अपन दीदी जीजा जी मन ला बोलहूँ, मोर जीजू मन है, मोर फैमिली मन है, तो मन खाए के सब शौक, मोर यहाँ फैमिली में खाए के बड़ा शौकीन है। मैं भी फूडी हूँ बहुत, बहुत खाए पीने के शौक है। तो खाए पी के जब कोई चीज़ देथे ना, तो सब जन शौक से खाथे कि सजा सजा। मैं ओकर डेकोरेशन ला पहले देखूँ, फिर खाहूँ, एक एक बाइट ला खाहूँ, सब इसे सान के खाथन ना, तो मोर सान के खाए के आदत नहीं है। मैं हा निवाला ला पहले एक बार इसे खाहूँ, फिर सब्जी के एक एक टेस्ट करहूँ, दाल के टेस्ट अलग करहूँ, दाल में का के छौंका लगे, सब्जी में का के छौंका लगे, तो वो चीज़ मोर मत हावय, स्वाद लेके खाथों। ठीक उही प्रकार ले हमर पिक्चर के स्टोरी अउ स्क्रिप्ट घलो रथे। बिल्कुल, बिल्कुल। जेमा हर तरह से जिनिस रथे, जेला आप कलाकार मन ह प्रस्तुत करत रहिथो। अभी फिल्म इंडस्ट्री में पिक्चर ह कतक चलत हे? देखा, फिल्म ह ऐसे नहीं कि नहीं चलत हे। अभी तो पहली के अपेक्षा में बोलौं कि अभी यूथ मन ह आगे आए हे, फिल्म चलत हे। लेकिन दिक्कत का होथे, हमरे बीच के बात हे। अब हमरे परिवार हे, त हमन ये गोठ बात ला रखबो कि कंटिन्यू का होथे, एक फिल्म होथे, थोड़ा सा स्पेस देना चाहिए। कंटिन्यू हम वही वही पिक्चर लगाबो तो देखो, सबके खेती किसानी के समय और एक आवक होथे पैसा, मिडिल क्लास फैमिली और हमर छत्तीसगढ़िया अन, भोला भाला अन, तो सब ला लगथे कि फिल्म महीना में दू घाव देख लीन, है ना। और परिवार आगे तो परिवार के साथ, काबर कि हमन यहाँ, हमर छत्तीसगढ़ के मन ह अकेला फिल्म देखे नहीं जाए मोर ख्याल से, और कोई भी अकेला फिल्म नहीं देखे नहीं जाए। एक आध दू झन होही जेन ह फिल्म लवर, जेन ल कंटिन्यू हर हफ्ता फिल्म देखथे। तो हमर छत्तीसगढ़िया मन, हमन पूरा परिवार के साथ जाथन फिल्म ला देखे बर। मोहल्ला पड़ोसी घलो मन ल पूछथन, "चला चला पिक्चर देखे जाथन, टाकीज जाहा का?" तो वो कारण है कि कंटिन्यू रिलीज हो जावत हे, त उमन वहाँ तक नहीं पहुँच पाए। और हमन सोचथन कि देखो, टॉकीज के भी कमी है। हमन सोचथन कि हमन शहरी मन हा, जैसे हम शहर में रहथन, त हम हा जाथन और हमर पेट्रोल लगत हे और हम हा 100 रुपये के टिकट देथन, लेकिन उमन गाँव से आथे, सब झन आथे, तो वो 20-20 रुपये जाना, 20-20 रुपये आना या 50-50 रुपये आना जाना, तो मोर ख्याल से सबसे महंगा टिकट के पैसा हमर गाँव के मन ही देथे। जतका पैसा हमन नहीं देवन, मोर ख्याल से ओमन ला एक टिकट ह 250 रुपये, 200 रुपये भी पड़ जाथे। तो वो सब चीज़ें हैं, तो थोड़ा सा एकरे सेती हमर फिल्म कंटिन्यू रिलीज होथे, तो थोड़ा दिक्कत आवत हे और कुछ नो है। मनीषा जी, यदि आप अभिनेत्री नहीं रहिते हो, हाँ, त का रहिते हो? एकदम मुश्किल सवाल करे है। मैं अभिनेत्री नहीं रहितेंव त का रहितेंव? अभी बोलहा तो अभी मैं तो खाली बिजनेस वगैरह नहीं करत हूँ, लेकिन मोर पापा मोला रहिस कि मैं टीचर बनौं, टीचिंग में करौं, काबर कि बोलथे कि ते, तोर बोले के स्किल अच्छा है, ते अच्छा बोलथस, और घर परिवार कहीं भी होथे तो मोर सलाह जरूर लेथे कि कुछ भी बोलथस तो बच्चा मन भी तोर बात ला सुनथे, बड़े मन भी बात ला सुनथे, तोला उदाहरण दे के समझाथस। तो मैं, ओखर एक कारण है कि मैं बीएड करे हूँ और मैं बुक्स बहुत पढ़थौं। मोला बुक और ग्रंथ जतका हमर वेद पुराण है, तो मोला वो पढ़ना ज़्यादा पसंद हावे। तो मैं ज़्यादा टाइम बिताथौं। तो बोलथे ना कि आप जैसा रहोगे माहौल में, वैसे आप मन ला वो हो जाथे। तो टीचिंग में रहे है, लेकिन अभी मोला ज़्यादा इंटरेस्ट आवत है जो एस्ट्रोलॉजर होथे ना, एस्ट्रोलॉजर किसी को नॉलेज जानने के और अपन आप में बताए के जाए के, पॉडकास्ट जैसे भी आप मन गोठियात रहत हव, तो थोड़ा सा कोनो से बातचीत करना, कोखरो बारे में जानना, तो वो सब में भी ज़्यादा इंटरेस्ट आथे। लेकिन अभी बिजनेस करे के मोर दिमाग में चलत हे, तो बिजनेस करना है, क्योंकि पैसा जरूरी है सबके लिए समय के हिसाब से। अब तो अपन देख लियन, जी लियन, अब बड़े होवत हन, तो अपन जनरेशन के लिए तो वो भी जरूरी है। तो थोड़ा सा मोर बिजनेस में भी माइंड जावत है कि बिजनेस करूँ मैं थोड़ा। भविष्य के बात करे हो, कुछ जाने के बात करे हो, मान लो जाए आप ला भविष्य पता चल जातिस या भविष्य पता चल जाही, त अपन ऊपर का बदलाव चाहू, का चाहू, का चीज ला लेना चाहू? मोर भविष्य के बारे में ये बड़ा अच्छा चीज़ है कि मोर बारे में का होही। देखो, भविष्य के लिए हर कोई सोचथे कि मैं हेल्थ अच्छा रहे, मोर फैमिली अच्छा रहे, घर दुआर सब चीज़ अच्छा रहे। तो मोर भविष्य भी यही चीज़ लगथे कि मैं एक बहुत अच्छी बेटी तो मैं हूँ ही। हाँ, मोरो कर बिहाव होही तो मैं बहुत अच्छा एक बहू रहूँ, बहुत अच्छा एक माँ रहूँ, बहुत ही अच्छा मोर फैमिली रहे। मोर फ्यूचर के हिसाब से बोलत हूँ। बिजनेस तो मैं कर लूँ और आप मन के दया से मैं बहुत अच्छा काम करत हूँ, तो वो मैं काम मोर अलग रही और एक मैं अच्छी फैमिली मेंबर बन के रहूँ। बर बिहाव के बात करें, देखो पूरा प्रश्न ना आपके उत्तरे मोला एक एक ठन, एक एक ठन हिंट मिलत जावत हे। नहीं, का बनना चाहत अपन भविष्य, तो मोला लगथे आत्म सुधार, काम बुता तो एक तरफ है, करियर अलग चीज। अगर आप करियर के क्वेश्चन करत ह, करियर ह तो ऐसे है कि आदमी जियत भर कमा लेबो तो लगथे ना, एहू कर लेते हैं, ओहू कर लेते हैं, चार पैसा उधर ले आ जाए, उधर आ जाए, तो वैसे कहिहा तो वो अलग चीज है। लेकिन बातें बातें पता चलिस हे कि आप एक एकदम, क्या बोलते हैं, अच्छी पत्नी बनना चाहत हो। हाँ, बहुत अच्छी बात है। शिकायत नहीं होना चाहिए मोर फैमिली की, मैं जेकर साथ रहूँ खुश रहूँ। मोर कहना है कि जहाँ के जाओ उसके हो जाओ। तो कैसन ढंग से पति चाहत हो आप? मैं कैसे नहीं, वो जैसे रहे वैसे ठीक है। काहे कि मैं, अगर हम सोचतन कि हम बदलना नहीं चाहन, हमर खाना, बैठना, उठना, पहनना, तो अगला एक्सेप्ट करे, तो मोर भी ऐसे नहीं है कि अपेक्षा कि कुछ सवाल तो रखूं कि भाई, मोला ये करन दूहू का, एला नहीं करन दूहू का, ये टाइप के। हाँ, मोर तो रही, जिज्ञासा रही, वो तो रही हर लड़की, काबर कि मैं ह शुरू से वर्किंग करे हूँ, मैं स्पोर्ट्स में रहे हूँ, मैं तो थोड़ा सा चीज़ रही कि मैं ह अपन बात ला रखूँ कि मैं शादी के बाद अगर आप बोलोगे मेरे को वर्किंग करो तो बिल्कुल करूँगी, और नहीं बोलोगे तो ट्यूशन या फिर थोड़ा व्यस्तता मोला जरूरी है। शादी के बाद भी मैं व्यस्त रहना पसंद करूँ, या तो मैं घर में ट्यूशन पढ़ा लूँ, या तो मैं बिजनेस बोले हूँ तो मैं बिजनेस, अगर मोर मतलब होने वाला फ्यूचर में अगर बिजनेसमैन रही तो मैं बिजनेस में भी हेल्प कर सकत हूँ। तो मोर ये चीज़ रही कि मतलब खाली दिमाग शैतान के घर होथे, मैं सुने हूँ, तो झगड़ा नहीं करूँ। अभी चुगली चुगली की बात करिस हे, तो एक ग्रुप होथे ना पड़ोसी के घर जाके, तोर घर का होइस बहिनी, तोर घर का होइस, तोर घर के झगड़ा, तोर घर के झगड़ा, तो वो परपंच में नहीं रहना चाहत हूँ मैं। हाँ। एक्टिंग बर का परमिशन लूहू आगू, शादी के बाद भी एक्टिंग में जुड़े रहू? तो काबर की देखो, मना कर दी त? मना कर दी त काज कर लेबो, बिहाव होए के बाद। नहीं, मनाए के कोशिश नहीं करहू? मनाहूँ, ऐसे नहीं है कि अपन तरीके से पूछहूँ मैं, लेकिन जिद नहीं करूँ। काबर कि देखो, मोला लगथे कि कोई भी रिश्ता होथे, जिद और जोर जबरदस्ती हो सकत है, ओखर कोई चीज़ मोला पसंद नहीं आही और ओला मना करहूँ, तो मैं जिद करूँ तो अपन घर खराब नहीं करूँ मैं। हम समझबो, चीज ला समझबो, नहीं समझ आही त ये दे आजकल पॉडकास्ट वाला बोले ना, ये दे कुछ कहीं इसने बैठ के वाला। ठीक है, मतलब पब्लिक प्लेस में काम नहीं करन दी, लेकिन कुछ तो करन दी। और आज के मोला ऐसे लगथे कि आज के जनरेशन के या फिर लड़का मन के समझदार बहुत हे और ओमन समझथे चीज ला कि आज के कैसे चलत हे, का चलत हे, तो इतना सोच के तो नहीं है। हर कोई चाहथे कि काम करे, और मोर पास कोई आही तो बिल्कुल मैं अतका काम करे हूँ तो सोच समझ के ही आही। तो भाई, मोला लगत हे कि कुछ सोच समझ के ही आही, अउ वैसने सोच समझ के आप करा आवय। अउ मोला तो लगत हे भीतरे भीतर खोजबीन चालू हो गे, तइसे लागत हे। नहीं, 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 घर में जाथो ना, अभी काहे मोर घर बनत रहिसे, तो मैं आप मन ल बतात हूँ सीक्रेट, तो 2 साल से मैं घर में बहुत ज़्यादा टाइम देता हूँ फैमिली ला। पापा रिटायर भी हो गए, तो मोला लगथे कि मैं पापा के साथ ज़्यादा टाइम दूँ, काबर कि जैसे मैं खाली नहीं बैठी हूँ, तो पापा भी अब खाली बैठत हे, तो थोड़ा सा लगथे कि फैमिली के साथ। तो जब भी बैठो, कोनो पसंद होही त बताना बेटा। अब देख ले, अब तोला कोनो पसंद होही त बता देबे। घर वाला मन के एक से एक डायलॉग, मतलब खात रहिबे, बैठे रहिबे, ए दे अब तोर घर हो जही त ऐसे हो जही, अब तैं जाबे, त अब यही मैं बरी बनात रहे, हमन छत्तीसगढ़िया मन बरी बनात हन मौसम म, तो बरी बनात रहे हो, तो ए दे अब तहूँ ससुराल चल देबे, अब आए करबे बरी बनाए, मतलब वो बात बात में ना अपन बात ल घुमा, डायरेक्ट तो नहीं बोले। अब मोर यहाँ ऐसे है कि फैमिली में सब झन बोलथे, तोला कोई पसंद होही तो भी बता, और नहीं भी होही तो भी बता, तो खोजो तो हमन कहाँ खोजो बेटा, तुमन आजकल के जमाना, तुमको रहना है। तो ये चीज़ मोला बहुत अच्छा लगथे कि तुमको रहना है, जिंदगी तोला बिताना है। हमन तो 2 मिनट, 2 घंटा रोबो, ज़्यादा ज़्यादा बिदाई के बेरा 2 घंटा रोबो, ओखर बाद तुमन ला साथ में ना, तो एक दूसरे ला समझाओ, अपन काम ला ओला समझा, ते ओला समझ, ओखर बाद ते हमन ला बताबे तो हम कर देबो बिल्कुल। मतलब एक तरह से धीरे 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 मानसिक रूप से शादी के तैयारी चलत हवे। बस कोनो बढ़िया से लड़का मिल जाए तो भौंराना बस हे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। मिल जाए, अपील कर देता हूँ मैं एमा कि जो भी योग्य वर हो, कृपया मुझे बताएं कि बोल दो, बोल दो, बोल चैनल दो। के माध्यम से। नहीं ना, लड़की मन, हमर छत्तीसगढ़िया मन, लड़की मन खुद रिश्ता के बात नहीं करे। आप मोर साथ बैठे हो तो आपे मन बोल देवा। बिल्कुल भाई, जोन भी योग्य वर होहू, हमर मनीषा जी के लायक कोनो होहू। नहीं, लायक तो सबे होथे। वाह, का बात है। भगवान सब ला लायक बनाए हे। मोर जोड़ा जेन मेर होही तो मिलबेच करही। सबके लइका अच्छा, कोनो ल खराब नहीं बोलना चाहिए। योग संयोग के बात है संगवारी हो। मनीषा जी अब शादी बर तैयार हो गए हावे। देखथन अब का योग संयोग बनथे। आप मन इसने हंसत रहो, खिलखिलावत रहो, खूब आगे बढ़ो। अभी वर्तमान में आप अभिनय के क्षेत्र में बहुत ज़्यादा नाम कमाओ और मैं के शुभकामना है। आप हमर चैनल में आए हो अउ अतक बढ़िया अपनापन ले हमर मन संग अपन अनुभव बांटे हो, बहुत अच्छा लागिस। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। और संगवारी हो, अइसने हमर चैनल में हमर मेहमान मन आवत रही, आप मन हमर चैनल देखत रहो। आज देवो विदा। जय जोहार।